हमरे अयोध्या जिला में बड़का दरबार हवे, बड़का दरबार हवे, जहाँ बिराजे राम अयोध्या के शान हवे, अयोध्या के शान हवे। हमरे अयोध्या जिला में बड़का दरबार हवे, राम के मकान हवे, जहाँ बिराजे राम अयोध्या के शान हवे, अयोध्या के शान हवे। माता कौशल्या के जिंदगी जहान हवे, जिंदगी जहान हवे, आखिया के पुतरिया के राम अभिमान हवे, राम अभिमान हवे। हमरे अयोध्या जिला के, हमरे अयोध्या जिला में बड़का दरबार हवे, बड़का दरबार हवे, जहाँ बिराजे राम अयोध्या के शान हवे, अयोध्या के शान हवे। हमरे अयोध्या